सल्लल्लाहु अला नबील उम्मी वाले सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलातम सलाम तेरी नालो ॿुधा थो जो सलातम सलाम अला लगी हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नालो मुंहिंजो नालो अब्दुल्ला आरी सर अली मोहम्मद जो पुटु ॻोठ कुदनपुरे खां मजने जो कचारी किताब खणे कचारी कचारी कई उमर समूह आमद जो पुटु ॻोठ कुदनपुरे जे घर में वेठा आहियूं। ठीक है उते कचारी करूं था। अल्लाह अल्लाह जो रसूल हमेशा इन सैयद सगोरे जी कचारी खे हमेशा जे लिए नेमत फरमाए। जी भलो मां मुर्शिद मुकम्मल अजीब न सबगा शमी नूर निर्मल नजीब वाह रहे मंज मुल्तान हादी हमेशा सदा गो सगुलजार गादी हमेशा वाह साईं वाह बहावुद्दीन ज़करिया नसब नाम ते मशहूर आहे मुल्कन अंदर आमदे बेशक वाह साईं वाह ज़िक्र शोर वर्दी तरीक़ो संदिस रज़ी रब ताला जो मालिक मतस मद ज़मीर मुरसल संदो जाव चट लियो सभु ॾिसण में सोनूरी न कट नवायाई नज़र से सजो सभु अजम दिसता न पंजाब पूरब पजम बेशक बड़ो दो बंगालो बेतुर्की तमाम ईरानी तोरानी से गोलो गुलाम बुखारा सितारा दिल्ली दगन गुराजा न मकरान चीनी चमन लुंडन लाट लखनऊ लाहौर ते कदम पी कामिल जो कश्मीर ते पुण पार कर संद गुजरात में संभारियो सदर शहर से रात में बियो मंज मुश्किल जे कन सां सद थिए पी रतन सां अचो गौस गॾु सुभान अल्लाह करारो कुरैसी करामत करे मिसलमी मौजू हिदायत करे हिते यकीन तंहिंखे विहण पुण जुगा मजाजो मुरीदन तो सादिक सदाए हलो यार बुलबुल नामी उते करे बा गलाला बिहारिया जिते अॻियां गुल गुसागी चुमन ते रया दो को तीअं तूं बुलबुल हीअं अखियूं खोल पई जूं दरे ॾिस धियान फकाकू अखारा कॾहिं थियनि था हिदायत जहामी हमेशा यादि पयो फए तन खां रसे ॾींहुं रात उहे पाण भुलिया जनी शक पियो चवन जे चोखारूं त मोसो वयो जेके पीर खल चल आलिम गलाम तोड़े हुअनि
न जीअरा के मुआ मंझ मुकाम रखे बग़्ज़ के जो न मुनकर दिया सबनाऊं तारीकनि जो ताबे दिया मूंखां सभु भलारा तोड़े हुजनि घटि मुंहिंजो अहिड़ो जहिड़ो कल बि कट बेशक वाह साईं वाह अॼु ॾींहुं हिकिड़े कयो हिन गियाल संदी कए लैला करियां कील काल वाह साईं वाह वाह साईं वाह किसो कुर्ब वारनि जो थिए मर मशहूर चङी भित चौधारे भले सो ज़हूर थियनि मान राज़ी आशिक मतज़ सचे सदक उबारा से सादिक मतज़ बेशक वेदे हर कोई ब्रत सचाई सुणी ज़िक्र आ शिकन जो अरांगत घणी ॿुधम ॻाल्हि हिन पर किताबनि कना बदी मिसल ते बनायम बनाए किसो कैस जो कई नमूना हुयो घणो वजह के सही बुण चयो वाह फर्क साईं वाह फेर जाने सो मालिक मनान बियन जी फतवा ते हो जोड़ियम बयान वाह न ॼाणा इल्म खे न को लमो पिने का बिगड़ही कयो नकुल लमो करे मान मौला सो कादिर कबूल रतारू जे सभु दिए गम वसूल आणे धूड़ दिल ते वेही कम वीचार मिसल का बि आहे दुनिया दम गुज़ार वाह साईं वाह मकोली मिटी माटी कर जो घड़ो सजन बस तंहिं के भॻो ॾिस भरियो शाबाश शाबाश अञा काल के जी हवा हित गिजा लॾे सभु छॾे विया करे घर सुञा वाह साईं वाह को ॼाणा केॾां विया पतो न पियो हिणंगत पूर ते ॾिसे खाक ॾेर हया ई जुतन जी दिमारे मूंखे हणियो अडंग ॾाढा दी डोरी मूंखे मिली हो त वियड़ा करे जान गुज़र तंहिंखां पोइ जो ॿियो पियो मूंखे क़दर नया जे न होड़ी सबा जा सजण आए अॼु सुबह दे जल जो अचणु हयाती बाक़ी जी हुजे चार ॾींहुं लिखियो कलम वो गायूं रहे क़याम से पढ़ियो मान मूंखे दुआऊं करनि
जेके यार संगती मजा मोमिनन जेके दर्द वारा दोहुल अज़ाब वॾे वंदर रतन खे किसो ई किताब ख़ुशीअ साण उन जे रसा खे रखे थिए आज हासिल वॾिया बेर खे पई शहर मुंहिंजो घणनि जे ज़बान हुजे मां न कंहिंजे क़बूलत लिसान बेशक कबूलत जो मुंहुं में लिखण न ॾिसां मुहाबे ॿियनि जे गिरहमत रसां अंदर बाग हिन जी रखां थो चुमन नमूना नमूना कसम कई गुलनि से समझन के सालिक पढ़िया तां मिले न बेकल उतन खे जेके जा हले वाह इशारा उते जा अॻे के ईंदा हण जी दिलि हीअं खे करे कन बंदा शुरू थियण किताब जो पैदा थियण कैस जो ख़बर ॾियण नजुमनि खे करियां थो बिहाणे शुरू के किताब पसन बुल पसन मर त बुल बुल सदा गुल गुलाब त बुड्र गज़ नवीअ जो इस्म कैस ते नसब में अनसारी मको देस ते हमेशा हयाती न पेगे ॾिठोसि थिए यो शिलाइक कनन से ॿुधोसि ॼमण खां अॻिते मरी पोइ वियो तंहिंखां पोइ ए पैदा हुयदा थियो जॾहिं मां उजाओ तंहिंखे गबोर पुॼाई नजूमी कोठे मंझि हुज़ूर पटीअ फाल नामू सजण सुध दियो कुजाड़ो त हिन जे करम में लिखियो वाह अॻियां कुल नजूमियनि ॾिनी पलक में त मशहूर मजनू थींदो मुल्क में पढ़िय सूर पात्या विधियूं सां जफ़ाल त कर कैस जो वक़्त भारी बहाल घणी उमिरि आहे वॾा बा वॾी कना इश्क हालत हूंदी सा जॾी न तो वॾ सघंदो कघारी घड़ी मुसाफ़िर थी मरंदो सुरोई रड़ी असांखे नज़र में अचे हाल ही बियो इल्मु तंहिंखे जो सातिर समी वाह साईं वाह नजूमियनि खां बुरी बात सुणी कैस जी मादर जो अफ़सोस करणु वाह सुणी खां नजूमियनि बुरी बात सां सॼो ॾींहुं ॾुग में वई रात सां कुसीअ वई कलब में वेचारी ते वेर भॻियास दिलि जी हींअर सुब हींअर करे थी कमीनी सबाजी सवाल थिए मान बदले नजूमियनि जी ॻाल्हि
इस्माइल गे वंदियो जी गेटो नबी सो कुसण का उन्हें दम चिटो थिए मानो मूसे गोंगेड़ो फजल वडो रब ओ राहिब सो जब्बार जल मुठिया मां ओ पुड्र के निपायण लगी शकर शेर माग्यूं प्यारण लगी वाह पिसर पुड्र ओ जाओ छॾियो न सघे हुयो जो न जूमियन पयो डंग डंगी निपाई वेचारी एॾो सो कयो अजीबात लाइक वॾो सो थियो कना सो बुलू गद निंढो पुण जवन उमिरि साल जी सतन या अठन वठी नई ॾिनो मां उस्ताद खे पढ़ी मान पंहिंजे कई मदाद खे घणी सो सबक के गिड़ियो मंझ इल्म पढ़ियाई पिरद से रखियो दिल नरम अचे जी जवानी पुगो पूर के तंहिं बिगर फोड़े रसियो सूर के लिखियो अंग अज़ल जो टरे कीन हद फज़ल रे धणी जे फिरे कीन हद वाह कना ॾींहं मीशाक जे कंहिं लिखियो उते कैस कामिल सो चुटको चखियो पयो मारफत जी घड़ी मौज में छॾे गुल खिल ख़ुशियूं रसियो रोज में कंदे कंदे ता कंदी कंदी तलब गुल मांग कुल ते वयो पढ़ी न नुअ करब देवानो थियो मना दिल हीअं में सो समझी सही वयो पो वीचारो फिक्र में पई त अहिड़ो जोगोॾो सदाई क़रीब कॾहिं तान के न पढ़ियो मूं नसीब उन बरदीअ जो आशिक मंझ विरो रखिया दाग दिल ते सदाई दुअनि वञी पीर पंहिंजे जो ताबे थियो मदद पाक मुर्शिद नज़र ते कयो उला जे यज्ञन जा लहे सभु पियास ॾिठाई तमाशो हलंदो जब कयाई दीद रोशन मोचारो अजीब दुनिया जे मुंहनि खां चितो दलीब जंहिं ते रंग बराज़ी दिए सो सतार घड़ी जे घड़ीअ में करे कुल बहार वाह साईं वाह साईं वाह साईं